खबर मगही में अपने सबके स्वागत है। अपने सब देख रहे खबर मगही, खबर सब भाषण अपन और जय घोष, भारत माता के जय, वंदे मातरम, पुरुषोत्तम शर्मा अमर रहे। उस समय रविवार के दिन गूंज रहा हल जब पुरुषोत्तम शर्मा के पार्थिव शरीर विष्णुपद शमशान घाट दाह संस्कार लगे जा रहा। पुरुषोत्तम शर्मा जम्मू में पोस्टेड हलन और हिमस्खलन के दौरान शहीद हो गए। पुरुषोत्तम शर्मा 13 जनवरी 2020 के शहीद हो गए। उनका शव 19 जनवरी के गया आयल और विष्णुपथ महाशमशान पर उनका अंतिम संस्कार कैल गेल। यही दौरान भारी संख्या में भीड़ जुटल अपन शहीद बेटा के अंतिम विदाई, अंतिम दर्शन लगी। काफ़ी लोग जमा होलन जो पुरुषोत्तम शर्मा अमर रहे के नारा लगा रहा। इस दौरान बेलागंज विधायक सुरेंद्र यादव, गया शहर के mayor Ganesh Paswan, deputy mayor Mohan Srivastava भी उपस्थित होलन। प्रेम कुमार नगर विधायक भी श्रद्धांजलि अर्पित कर अलन। वहीं प्रशासन के पदाधिकारी भी अंतिम विदाई में शामिल रहलन। बेलागंज विधायक सुरेंद्र यादव और डिप्टी मेयर मोहन श्रीवास्तव इनकर परिवार के 1-1 लाख रुपया के मदद भी दिलन है। पुरुषोत्तम शर्मा शहीद हो गए हैं कुपवाड़ा जम्मू में हिमस्खलन के दौरान। और सबसे स्थिति तब हो गई जब इनकर 5 वर्षीय पुत्र मुखाग्नि दे रहा है। खबर मगही, खबर सब भाषा।